चल चल सामना नीलाच निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय तेन जगन्नाथ स्वामी नयन पथगामि भूत मे नीलाद्रविशङ्खमध्ये शतदलकमले रत्नसिंहासनस्थं संयुक्तं चाग्रजैनं भद्रामाभरथतनयुक्तं ब्रह्मदारुं स्मरामि जगन्नाथ स्वामी नयनपथगामि भवतु मे जय जय जगत पूज्य जय संसार सागरे घरे निसारे दुख फेग्रहकुले रौद्रे संप्लवे अनारोगरिणी कलिके मोहर्वता सुदुस्तरे अग्नहं सुरश्रेष्ठ त्रहिमंग पुरुषोत्तम जगन्नाथ स्वामी नयन पथगामि भूत मे शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवयहरं सर्वलोकनाथं मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि तवार्चनं पूजांश्चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर कस्तूरितिलकमललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं साग्रवरमस्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गहरिचन्दनं सेवितं कण्ठे च मुक्तावली उपस्त्रिपरिवेष्टितविजयते गोपालचूडामणि लाम्बुजं श्यामलकमलाङ्गं सीतासमारपितवामभागं महसायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं रामलक्ष्मणप्रदं रघुवीरं सीतापतिसुन्दरं पुस्तं कणाकणनिधि विप्रप्रियधारिणं राजेन्द्रं सत्यसन्धसतनयं श्यामलं शान्तमूर्ति लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि रामभद्राय रामचन्द्राय मानसे रघुनाथाय नाथाय जगन्नाथ स्वामी नयन पथगामि भूत मे रघुनाथ जगन्नाथ मधुरु श्री जगत गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः जगन्नाथ स्वामी नयन पथगामि भूत मे